संगवारी हो, आज हम आप ला मिलाए बर लाहन तीजा पोरा संग सुग्घर गोठ बात करे बर हमर छत्तीसगढ़िन बहिनी, मतलब छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के प्रदेश म राजधानी रायपुर के अध्यक्ष पद म अभी के बेरा म हे ऋचा वर्मा जी, ओकर संग, अउ संगे संग हे हमर सुरेश्वरी साहू जी, अउ संगे संग हे हमर दीदी लक्ष्मी नाग जी। अउ आज हमन ह तीनों दीदी मन से बात करबो तीजा पोरा के तिहार ल लेके। ऋचा दीदी, इसे कहे जाथे, तिहार के नाम हे तीजा पोरा, लेकिन पहली शुरू मनाए जाथे पोरा तिहार ला, अइसे काबर दीदी? जोहार छत्तीसगढ़। हमर छत्तीसगढ़ के जतेक भी तिहार हे, ओला हमर पुरखा मन प्रकृति संग संघार के बनाए हे, जोड़ के बनाए हे। अउ उही तिहार में आथे पोरा के तिहार। तो पोरा के तिहार के दिन अइसे नेंग रहिथे कि खेत में, धान में उही दिन दूध भरा, तो ओला एक प्रकार के बोले जाथे पोटराना। हाँ, दूध भराथे तेला बोलथे पोटराना। तो उही से बने हे पोरा, पोटराना से। अउ हमर छत्तीसगढ़ में संस्कृति में एक ये हवय, जैसे हमर बेटी माई मन पहली घांव गर्भवती होथे तो ओमन ला सधौरी खवाए जाथे। तो उही कड़ी में हमर किसान भाई मन अपन धान ला जब वो पोटराथे, धान भराथे, तो सधौरी के रूप में पोरा में रोटी मन ला डाल के अर्पण करे बर जाथे खेत। अउ उही दिन हमर जेन बेटी माई मन तीजा पोरा मनाए बर आए रहिथे, ओमन चौक में जाके पोरा में रोटी डाल के पट पोरा ला फोड़थे। हाँ, पोरा ला फोड़थे। अच्छा, ये तो बात हुई पोरा के। फिर वो दिन नदिया बइला अउ माटी के बर्तन बने खिलौना मन के घलो पूजा पाठ करथे, ऐसी कहानी। हमर छत्तीसगढ़ में जतका भी मतलब तीज तिहार हे, सतयुग से चले आवत हे। तो सतयुग मतलब शंकर भगवान अउ शिव मतलब पार्वती माता। तो शंकर भगवान के जेन नंदी जी हवय, ओकर जन्मदिन रहिथे। तो ओकरे उपलक्ष्य में बइला मन के पूजा करे जाथे। अउ माटी के बइला, माटी के बइला अउ जाता पोरा, ये सब चीज भी रहिथे। तो वो एक प्रकार के उद्देश्य रहिथे अपन लड़का मन ला, लइका मन ला खेती किसानी के बारे में शिक्षा दे जाथे अउ बेटी माई मन ला घर गृहस्थी शिक्षा दे जाथे। बड़ सुघर बात दीदी, आप मन संगवारी मन ला बता, बहुत झन संगवारी मन ये बात ला जानत नहीं रहिसे, जानत रहिसे, लेकिन लगात नहीं रहिसे। अब बात करथन दीदी, ये तो होइस पोरा के तिहार। तीजा के तिहार के बारे में फुलेश्वरी दीदी, आप मन से जानना चाहूँ। जोहार छत्तीसगढ़। अभी हमर बीच ऋचा दीदी ह तीजा अउ पोरा के बारे में आप जम्मो झन ला बताइस हवय कि ये तीजा अउ पोरा ह काखर से जुड़े हे। तो ये तीजा अउ पोरा ह शिव अउ पार्वती ले जुड़े हे, जेन मा माता जो पार्वती हवय, तेन ह शिव जी ला पाए बर ये व्रत ला रखे रहिसे, उपवास ला रखे रहिसे, अउ उहू ला रखे रहिसे अपन मइके में। अउ ओकरे वजह से आज तक पूरा हमर भारत में, जितना भी, मतलब, भारत में छत्तीसगढ़ में ही एक ऐसे राज्य हे, जेन मा बहिनी मन ह अपन मइके में आके तीजा परब ला मनाथे। तीजा परब मनाथे, फिर लुगरा घलो लेथे भाई मन से या बाबू मन से, त ये लुगरा के पीछे का कॉन्सेप्ट हे? ये लुगरा के पीछे ये हवय कि जइसे बहिनी मन ह ये उपवास ला अपन पति बर रखथे, तो उपवास अपन पति बर रखथे ना, तो उपवास के मतलब पूजा करथे, है ना, पूजा करथे। तो उपवास ला जब तोड़थे तो नया नया गहना गुरिया ये पहिनथे, तो एकरे सेती ओला लुगरा दे के नियम हवय। नेंग के रूप में लुगरा। हाँ, नेंग के रूप में। तीजा के सुघर कहानी रहिसे, जेन ह माता पार्वती अउ भगवान भोलेनाथ ले जुड़े हे। संगवारी हो, जानथन तीजा पोरा के दिन का का रोटी पीठा बनथे, जेन बोलथन ना छत्तीसगढ़ी व्यंजन, ओखर बारे में बात करथन। जैसे कि अभी बताए हमन कि शिव पार्वती से जुड़े हे, तो हमर अतका संस्कृति समृद्ध हे कि हमन जेन रोटी पीठा भी बनाथन, ओ दिन बनथे ठेठरी अउ खुरमी। तो पहली के दिन में खुरमी ल बनाए जाए इसे मुखिया के रूप में, अउ ठेठरी रहय ऐसे तिकोना। रूप में। तो उहू में अतका ये शिव पार्वती के भाव छुपे हे, वो ठेठरी अउ कुर्मी ला ऐसे जब रखबे तो शिवलिंग के रूप बनथे। अच्छा, तो ठेठरी जेन वो जलहरी बन वो जलहरी हे अउ कुर्मी हे वो कुर्मी हे वो शिवलिंग। लिंग के स्वरूप। हाँ, तो उही ला रख के शिवलिंग के रूप में पूजा करे जाथे। अच्छा, अउ कड़ू भात के घलो नेंग रहिथे। हाँ। तो वो दिन करेला खाना रहिथे कि अउ कुछ कड़ू खा सकथे? हाँ, कड़ू भात, हमर तीजा पोरा में जब बहिनी मन सकलाथे, तो संझा बेरा में घरों घर जाके संगवारी मन ला हमन अपन अपन घर बुला के बैठाथन अउ सुग्घर पतरी में बैठ के कड़ू भात खाथन। एकर से अइसे भी होथे कि हमन संगी संगवारी मन ह आपस में बिछड़े रहथन, अउ इही दिन के अगोरा रहिथे कि अवइया तीजा में मोर ननपन के संगवारी संग मिलन अउ बैठ के हमन ह एक संग खावन कहिके। तो ये परंपरा पूरा गांव भर रहिथे, पारा पारा में घूम के हमन कम से कम 12 बजे रात तक घूम के बहिनी मन ह कड़ू भात खाथन। अउ ओकर कड़ू भात के दूसरा दिन तीजा। तीजा उपास। ओकर बाद फरार। हाँ, बस फरार। अउ फरार के दिन सुबह नदिया जाथन नहाए बर, अउ नदिया में वही शिव जी के शिवलिंग रथी के बनाथन, अउ वहाँ पूजा पाठ करके अपन उपास के विसर्जन। बड़ सुग्घर बात दीदी। दीदी, संगे संग आप मन बढ़िया सुग्घर सुग्घर छत्तीसगढ़ी गहना गुरिया घलो पहिरे हव। ये तो गहना के विषय में हमर संगवारी मन ला बताते हो आप मन, एमन का हरे अउ कब कब धारण करे जाथे हमन ला? ये गहना हमर चिन्हारी हे, हमर छत्तीसगढ़ महतारी के गहना गुरिया हे अउ ये पारंपरिक वेशभूषा हे। जैसन कि आप मन जानथो, हर मनखे के चिन्हारी ओकर बोल बात से होथे, वैसने ओकर चिन्हारी ओकर पारंपरिक वेशभूषा। तो हमर छत्तीसगढ़ के वेशभूषा हमर बंधा अउ सूता, पहुंची, कंगन जो पहने हे, ये ऐंठी, ऐसे हमर करधन, ये सब गहना हे, हमर दाई दीदी मन, पुरखा मन जो पहने रहिन हे, उही चिन्हारी हरे। अउ ये परंपरा ला हमन सरलग हमर बहिनी मन से घलो कबो कि आपो मन तीज तिहार में जैसन आथो, त अपन छत्तीसगढ़ के गहना गुरिया ला पहनो, अपन चिन्हारी पहनो अउ अपन पहचान ला बढ़ाओ। बड़ सुग्घर बात हे दीदी। अउ संगवारी हो, आप मन ला बतात हे, बड़ खुशी होथे। ये जो छत्तीसगढ़ के जितना गहना गुरिया हे ना, एला आपो मन पा सकत हव। दीदी मन के एक सुग्घर मुहिम हे गढ़ सवांगा। गढ़ सवांगा के नाम से एक सुग्घर मुहिम खोले हे, जेमा आप संपर्क करके छत्तीसगढ़ी जितना भी गहना गुरिया हे, वो आप ला मिल जाही। संगवारी हो, ये तो गोठ बात रहिस तीजा पोरा के तिहार ला लेके। वो बहुत छोट रूप में हमन आप मन के आगू में तीजा पोरा के कहानी ला लेके हमर दीदी मन संग गोठ बात करके आप ला बताएन। अउ अवइया बेरा म अइसनहा आप मन ला सुग्घर कहानी सुने ला मिलय, हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला जाने मिलय, तेखर बर सरलग हमर चैनल से जुड़े रहो।